रात जे ज़ोर ते चंद्रमाणा कया, बादलन में लिकी बादलन में लिकी हुन ठिकाना कया। रात जे ज़ोर ते चंद्रमाणा कया, पिरीअ जो पैगाम जीअं जो पहुतो उॾामंदा वियासीं। हीर वांगुर हीर वांगुर हिक मुंद चरी आहे, ॿीजा रात ठरी आहे। किसी दर्दमंद के काम आ, किसी डूबते को छाल दे। ये निगाह मस्त की मस्तियाँ, ये निगाह मस्त की मस्तियाँ, किसी बदनसीब पे डाल दे। किसी दर्दमंद के काम आ, किसी डूबते को छाल दे। दोस्तों तव्हां बि सोचींदा हूंदव त सोराब सुमरो छा वाला कॉमेडी छॾे करे सिंगर थी वियो आहे, हुननि सिंगिंग स्टार्ट करे छॾी आहे, पर अहिड़ी का बि ॻाल्हि न आहे। इहे जेके बि कला मूं तव्हांखे ॿुधाया, इहे असांजे प्यारो दोस्त ग़ुलाम अली समो साहिब जा आहिनि, जिन तमामु प्यारे अंदाज़ में इहे कलाम ॻाया आहिनि, तमामु मशहूरु विया आहिनि। उन्हनि जो हिकिड़ो नओं एल्बम अची रहियो आहे मुस्कान एंटरप्राइज़िस जे तरफ़ां। मुस्कान एंटरप्राइज़िस जंहिंजो प्रोड्यूसर आहे हाकिम चन्नो साहिबु, ऐं इन नए एल्बम जा जेके चीफ सिलेक्शन शाइर आहिनि उहे सिंध जा तमामु वॾा मशहूरु शाइर वहीद हकड़ो साहिबु आहे, साईं सागर शाह आहे, डॉक्टर वसीम गुल आहे, उहे इन जा चीफ सिलेक्शन शाइर आहिनि। जेकॾहिं तव्हां मयारी शाइरी ॿुधणु चाहियो था ऐं ॾाढो सुठो आवाज़ु मधुर आवाज़ु ॿुधणु चाहियो था ग़ुलाम अली समो जो, त इहो एल्बम जेको आहे अची रहियो आहे, ऐं मुंहिंजे ख़्याल में हिन वक़्तु ताईं अची चुको हूंदो जेसिताईं मुंहिंजी तव्हां इहो वीडियो ॾिसंदा हूंदो। त इन्हनि जे कलामनि खे तव्हां लाइक कयो, सब्सक्राइब कयो ऐं शेयर कयो ॿियनि सां। सुञाण धुनियूं जेके आहिनि, सुलझियल माण्हू जेके मयारी शाइरी ॿुधंदा आहिनि, सोबर माण्हू जेके आहिनि, उन्हनि जे लाइ हीउ एल्बम ॾाढो ज़बरदस्तु आहे। ऐं पंहिंजे फ़नकारनि जी हिमत अफ़ज़ाई कयो, पंहिंजा जेके सिंधी फ़नकार आहिनि ॾाढी सुठी मयारी शाइरी ॻाइनि था, उन्हनि जी हिमत अफ़ज़ाई कयो ऐं उन्हनि खे लाइक कयो, शेयर कयो। मुंहिंजी तव्हां सां इहा ई अपील आहे, बाक़ी अहिड़ी का बि ॻाल्हि न आहे। मां को सिंगिंग स्टार्ट कोन कई आहे ऐं न ई को मुस्तक़बिल में अहिड़ो इरादो आहे। जेके सिंगर आहिनि माशाल्लाह ॾाढो सुठो ॻाइनि था, जीअं ग़ुलाम अली समो साहिबु आहे, सुरीलो फ़नकार आहे ऐं शहीद मुरीद अब्बास जो शागिर्दु आहे, ऐं उस्ताद ग़ुलाम शबीर समो साहिबु उहो हुननि जो ॾाढा उस्ताद आहे, उहो बि ख़ान साहिबु तमामु ज़बरदस्त सिंध जा असांजा तमामु वॾा गुलूकार आहिनि। ग़ुलाम अली समो बि हिकिड़ी इहा कोशिशि कई आहे तव्हां ताईं मयारी शाइरी पहुचाइणु, सुठो मधुर आवाज़ु पहुचाइण जी कोशिशि आहे उन्हनि जी। त उहो उन कोशिशि में केतिरो कामयाबु थो वञे, उनखे कामयाबु कराइण में तव्हांजो ई हथु हूंदो। त हिननि जे कलामनि खे लाइक कयो, शेयर कयो ऐं सब्सक्राइब कयो मुस्कान एंटरप्राइज़िस।